आहो बी विप्र बाबा। आहो कौन ते जरूरी से हो, आहो हमारो बोलई अइला। बोलई बे हे मैं करल एहो बी बाबा। बाबू रंजीत। हाँ बाबा। बाबू, तोर के नाम छे बाबू? ए हो बाबा, हमारे नाम लागैये रंजीत बालक। आ। हमरे पिता के नाम लागैये हरि डोम। जय हो, जय। ए हो, हमारे घर पटनापुर में लागैयो। बाबू रंजीत। हाँ। देखे में तो बहुत बालक छ बाबू, लेकिन तोहर व्यवहार बहुत बढ़िया छ बाबू। हाँ बाबा। तोहर माय बाप कहाँ छ बाबू? ए हो बाबा, हमर माय बाप गले ये सुप्ती मनी बेचे के लिए। कत? सुजागंज बाजार गेलै। आ बाबू रंजीत। हाँ। बाबू, 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर आयल छे बाबू। ई भूख से शरीर डोल रहल छे बाबू। बाबा, अपने 7 दिन 7 रात के भूखल छियै। हाँ। ए हो बाबा, चलो तू हमरा आंगन में गोर हाथ धो के बैठियो, हमें तोरा धर्म के गहबर में से भोजन लाइब के देबो। बाबू रंजीत। एने सुनो ने। हाँ। पहले भोजन के नाम सुनो। ए हो, नहीं मानबो ते अरबा अरबन खैबो जे खिएबो, आ नहीं मानबो ते दही चूड़ा केला खिया देबो। बाबू रंजीत। हाँ। बाबू, तोरा हाथ से हमरा भोजन नहीं लिखे है बाबू। किया बाबा, हमरा हाथ में कोर फूट गेलै यो? ना ना बाबू। तब? बाबू, हमरा भोजन लिखैया तोरा माय बाप के हाथ से बाबू। ए हो बाबा, हमर माँ बाप अभी नहीं छै तऽ हमर माय बाप कते से भोजन करे तो? जाने बाबू, तू तू अपना माय बाप के बोला के लाबो बाबू। ए हो मित्र बाबा। हाँ। एहि ले कहै छै कि माय के जीव गाय सन के, बाप के जीव कसाई सन के। जौ यदि एते से हमरा देख लेते सुजागंज के बाजार में, उ मारते कोरा से पीट के बोखार लेते। ना ना बाबू, ना मारते। जा, तू माय बाप के बोला के लाबो बाबू। ए हो बाबा। हाँ। ई जे देखै छौ कैम लारल, जौ यदि एहिमे से एको गो कैम चोरी जेतै तऽ बहुत मार मारते हमर बाप। बाबू रंजीत। हाँ। ई जितना तोहर द्वार पर छिलन मोठन कायम चीर के लारल छ, एकर हम रखवारी करबा बाबू। अगर एमे से एको गो कैम चोरी हेता, हम ओकरा तोरा जोरा लगे के देबो बाबू। ए हो बाबा, हमरा जिद नहीं करिए, हमे नहीं जेबो। ए हो बाबू रंजीत। हाँ। अगर तू माँ बाप का बाबू नहीं बोले भा, ई चाम चोला के शरीर छिए, ढा सके छै। भूखल ब्राह्मण छै, मर जबा तो तोरा ब्राह्मण बदलिकता बाबू। ए हो की ए हो। ए हो बाबा हो। ए हो की ए हो। बाबू रंजीत, हाँ बाबा। हम ठीक कहै छियै बाबू। जा तू, तू अपना माय बाप के बोले के अलावा तोरा माइये बाप के हाथ से हमरा भोजन लिखे छै। ए हो बाबा, हमे कहै छियो नहीं जेबै, आ जाओ यदि चल जेबै तऽ तू कतौ भागि जेबो ते हमर कम जरूर चोरा लेतै। नहीं बाबू, हम तोहर दुआर नहीं छोड़बा बाबू। तू जब तक तू नहीं एबह, हम तोरा दुआर पर से कतौ नहीं जेबह। ए हो बाबा, हमे कहै छियो कि तू जे चीज भोजन करबो हमरा बताबो। बाबू रंजीत, हम तोरा कह रहल छियै बाबू कि हम भोजन तोरा हाथ से नहीं करबा बाबू। ए हो बाबा, हमरा हाथ से नहीं करबो तब केकरा हाथ से करबो? तोरा तोरा माँ बाप के हाथ से भोजन लिखे बाबू। ए हो, एते टा के छै सुजागन बाजार, आ जाओ यदि कतौ हरा देबै तऽ हमरा के खोजतै? तू कतौ न हरेबो बाबू। तू चल जा सुजागन बाजार, तू अपना माँ बाप के बोला के लाबो बाबू। ए हो बीर बाबा, हाँ। तू यदि नहीं मानबो ते हमरा जाय ले पड़तै। हाँ, ठीक ठीक छै बाबू, तू चल जा। महावीर जी, देख लो बाबू, रंजित बालक बन गए। अब महावीर जी, आज सुजागंज बाजार में हम माया के निर्माण कह दे छियै। आय बाबू रंजीत सुजागंज बाजार चल जेतै। ठीक छै, जा तू बाबू रंजीत, तू चल जा। महावीर जी। हाँ बाबा। आय रंजित बालक के हम सुजागंज बाजार भेज रहल छियै। आ हम माया खिरा दे छियै। हे हो माया त हो खीरा भी, हे हो माया त हो खीरा भी, बाबा ना खीरा भी हो सुजा गान ये बजा। आ आ ये हो माया ते हो खीरा भी आई। पवन वीर। ये हो माया ते हो बाबू खीरा भी आई। रंजीत सुजागंज बाजार चल जेते, तू कतौ ना हरे तो अपना माय बाप लुक चल जेते। पवन बीर खीरा भी ये हो याजू दीना ये। ए, महावीर जी, आ हम रंजित के सुजागंज बाजार भेज रहल छियै। बाबू रंजीत। हाँ बाबा। ठीक छै, जा तू बाबू। ठीक छै बाबा, जाइ छियो। हाँ, ठीक छै, जा तू। आ आ आते दौड़ले ये। ए ये बाबू सा। एहो धापी अइने हो। एहो धापायो दोसा आबयई ए बा। संत रमणी श्रोता बंधो। हे ये एक धाम धप्पा लियो, दोसर स्वामीनाथ। हेलो। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ। स्वामी। हाँ हरिणिया। एह लागैये स्वामीनाथ। हाँ हरिणिया। लागै छो कोई बेटा के मारल कै स्वामी। से की बात छे हरिणिया? की बेटा के कोई गरियल कै। तू केना जाने छो जे मारलकै गारि देलकै? स्वामीनाथ। हाँ। बेटा लागैये दरबर मारने आबि रहल छै स्वामी। एक बात कह दे छो हरिणिया, एनी टाइम दिमाग में कोई बात नहीं राखो। हे हे हरिदास कोई साधारण पुरुष नहीं छै जे हमरा बेटा के कोई पटना नगर में मार सकै छै। तू जाने छो हो ने, कोई आज तक नहीं मारलकै, आब की मारते हरिणिया? स्वामी बेटा लागई सुनियो बसिया बजने आबैया कि नहीं स्वामी? हरिणिया, तू कोई काम करे जाय छो हो? सुनो स्वामी। ठीक छे, बात तू ठीक कहै छो। स्वामी। तू बात ठीक कहै छो कि अपने बेटा के तरह बसिया बजाबै छै। हाँ। लेकिन एक बात सुन ले हरिणिया। हाँ स्वामीनाथ। तू एक बात जान लो कि संसार बड़की टाके छे हरिणिया। हाँ गे माइयो पूता, गाइयो गे पूता।